किसी की लागी, कमेंट करके जरूर बताइयो। अच्छा, इस वीडियो का माध्यम शिक्षा देने की कोशिश करी है, जो भाई हम एक थारी खातर मनोरंजन भी और एक आईना काम करने की कोशिश कर रहे हैं। तो दोस्तों, इस वीडियो में दिखाया कि भाई नणद का और भावज का 36 का आंकड़ा रहा करे। नणद की चोटी तो भाभी के हाथ में और भाभी की चोटी नणद के हाथ में। क्योंकि अपने जो प्रथा है ना, या कदे सुधर कोनी सकती, चाहे कितनी ए किम्मे कर लियो। जब तक आप ही नहीं बदलांगे ना, तो अपनी सोच कोनी बदले। हमने सिर्फ इस वीडियो में यह चीज बदलने खातर कही है, और इसमें स्पेशल एक ट्विस्ट दिया गया है करवा चौथ का। बिल्कुल। करवा चौथ के ऊपर एक भाभी ने अपनी नणद का बढ़िया सुथरे ढाले घर बसाया। सब ना दिख दे। माँ। हाँ बेटा। बेबे का फोन आया था। क्या कहती? न्यू कहती माँ हूँ भाई। क्या बात है? माँ, बेबे का मारे घर ते काढ बटेऊ ने। बेटा, क्या बताऊं, इस बटेऊ ने तो जमा हाथ लगा रखे हैं। ले सर जब मार पीट के छोरी ने काढ दे है घर ते। कड़े ते ही भुगतां उसने। माँ, बेबे ने भी सोचना चाहिए, उसके सामने बोलना रही है। तन्ने कोनी बेरा, भाभी तेरे भी आ रही है। हाँ रे, तू इसी बात करण लाग रहा, वा छोरी कितना क भुगते उस बटेऊ ने, हैं? वो के कम सै? बोला तो आपस है वा। माँ, लो चाय। क्या हो गया? क्यां का रोला मचा रख्या? एक के रोला मचा रखे सै बेटी, उस सोनू के लड़ाई कर रखी सै बटेऊ ने, और न्यू कह मार पीट के घर ते काढ दी। घर ते काढ दी? फिर हमने क्या सोची है? सोचनी क्या है भाभी, बात आने वाली है। और के करेगी बेटी वा? मार पीट के काढ दी जब, तो घर नै ही आवेगी। और फिर माँ बाप ए तो सहारा हो है बेटी का। आ जाण दे उसने, फिर सोचांगे किमे। माँ, सोचना क्या था इसमें? घर तो उसने ही बसाना है। जब दो बात सुणा दे तो नीची दे के सुन नहीं लेगा। ये कितना दिन पार पड़ेगी? भाभी, पार तो क्यों ही पड़ेगी, अपना भी फर्ज है। अगली का ऊपर धक्के मार दिया। माँ, मैं मानूं अपना फर्ज बने है, पर तारा तो थमने दे रखा है, जद वा पाठ आ जाए, नहीं थमने समझानी चाहिए। अब बेटा दो चार सुन के रह लिया कर, पर अपना घर बसाना चाहिए। बेटा, म्हारा हाथ में सै के, और बटेऊ ने तो उसकी माँ ए समझावे, म्हारा तै के माने सै वो। माँ, मैं मान गई, और बटेऊ पे थारा जोर कोन चाले, और अपनी बेटी ने तो समझा सको हो। और या बात सही कही है किसे ने, अक एक बेटी का घर उजाड़न में पूरा पूरा हाथ माँ का रहे है, और वे काम थम करण लाग रही हो। अच्छा भाभी, तेरा तो पांख जाम गई, जब ना मेरी बेबे तो तन्ने अच्छी लगदी ए कोनी, जब तेरे के लिए बात बन जाए, फिर क्या करें? माँ तो तेरे भी होगी। संदीप, जोर खाण की बात ना है, लड़ाई म्हारी भी सासू बहुआं की हो है, पर मेरी माँ ताई तो कदे खबर नहीं जावा के हो रहा है और के नहीं, और ना मैं कदे आज तक न्यू पां ठा के चाली हूँ। ये तो म्हारा छोरा भी इसा कोनी जो तन्ने मार पीट के बाहर काढ दा हो, वो तो बटेऊ काम का कोनी। माँ, इस पड़ोसी ने तो सिर फोड़े कोन्या, अपने एक आदमी ने हाथ ठाया है, जे एक दो सुन ले तो क्यों बिगड़ जाएगा? बेबे, तेरे गेले कौन जीता है, तू तेरा काम कर ले और आ जाण दे छोरी ने। आण दे माँ, ठीक सै, खंदाणी कोनी कदे खंदा दे। हाँ, पूरे ही बनवाइए उसके सारे त्योहार बार। ना तेरी चले तो धक्के भी तो पहली मार दे तू तो। आ जा, आप आ जाइए, जल्दी किसकी है? अपनी बेटी का घणा पक्ष ना लिया करो। ठीक है बेटी, तेरी गलती ना सै, क्यों तन्ने घर बढ़िया मिल रहा है। और फिर ननद किसे नै अच्छी ना लाग्या करे सै घर में आई उड़ी। माँ, तू घणी टेंशन ना लेवा, ठीक सै? इसने तो सुहांदी कोनी बेबे। अरे हैं? के कोनी सुहांदी, या भी ठीक है न्यू तो। फिर मानना किसकी? अरे कोई बात कोनी, बेबे ने भी समझाइए, को लिमी खींचे, हैं? हाँ, तो लेण दियो। बिना आए उसने उड़े समझाया हूँ के राम आई। आ जाएगी, रोटी राटी खुआ दे, मैं एक बार ना जाया हूँ तो, हैं? ठीक सै, जाया। क्यों भड़क दे रहा है तू भी? वो तेरा बाबू कड़ै चाल गया रे? माए। हाँ बेटा, आ गया के? कुकर उदास बैठी है। माए, कुकर उदास बैठी है? बेटा, के उदास बैठी सूं? बेबे गेल रोला कर रखे हो बटेऊ ने, और वो मार पीट के काढ दी घर ते। आण लाग रही सै। माए, बटेऊ का तीसरा दिन का काम हो गया, या रोज खबर मिले मने, लड़ाई होगी उनकी। बेटा, के कराई बे? कि तोड़ के फेंक दिया उसने। मन्ने तो जाम राखी सै, मेरी तो आत्मा रो मेरी बेटी खातर। तीसरे दिन बैठाए रखा मेरा घर में। अरे बेटा, न्यू कहा करे सै, बेटी की तो माँ ही हो सै, माँ ना संभालेगी तो कौन संभालेगा बेटी ने? माँ ही धोरै आवेगी वा तो। माए, ऊपर ते त्योहार आण लाग रहा, सोनू ने किमे सोचनी चाहिए। ठीक है बेटा, सारी ये बात सोनू ने सोचनी चाहिए, हमने नहीं सोचनी चाहिए, जो कि उसने सहारा दो किमे। जब आ रही है तो आ जाण दे माँ सोनू ने भी। ठीक सै बेटा, आव तो गी, जा कर ले आराम। ठीक है माँ। बहू, बहू ना के, छोरा नै भी बोझ हो रही है मेरी तो बेटी। देख, हम भी किसे की छोरी हाँ, माँ म्हारै भी सै, सब किमे है। करण की जू कोन्या, और बात हो जाए तो उरे फोन खुड़का दे, अर ये जद उसनै छाती कै ला ले। न्यू कोन सोचे या माँ, अक अपनी बेटी का घर बसाऊं मैं, न्यू कद लग पार पड़ेगी। एक बड़बड़ाण लाग रही है। आगे के? हाँ। के बड़बड़ाऊं थी? श्याणा, के टेंशन ले थी? रोज का काम हो गया अपने घर में तो यो। फिर क्या हो गया? बाहर की बात तो बाण बैठी आया करे, और सुथरी भी लागे। मानू हूँ, अरे टेम पाती सुथरी लागे है। बाण बेटियां का त्योहार होया करे रक्षाबंधन, भाई दूज, उन पाती सुथरी लाग्या करे। नू कोन्या, दीपावली, होली, करवा चौथ, सब किमे भाई के घर में मनाऊं। ये बात ना, छोटी मोटी बात तो घरां में होती रहे। ये छोटी मोटी बात सै, हर दूसरे दिन का काम सै। अपनी बेबे का तो जो छोटा सा भी कांडा घट जाए ना, तो उसकी सासू नै बाद में, पहले अपनी माँ नै बेरा लागे है। क्यों? उसका वा माँ कोन्या, उसनै क्यों बताओ ना? ये बात स्याणी, आई है तो एक दिन रुक जाएगी। जा, रोटी खा ले। ठीक है, पर आईडी नै समझा दियो, एक बार खुद पे लेके देखो। जब मैं थारी माँ के पोता पोतियां नै अर खुद नै चली जाऊं लेके त्योहार बार, तो किसा लागे थामनै? माँ। हाँ बेटी, आ गई के? हाँ माँ, आ गई। ठीक सै के बेटी? हाँ, ठीक सै। बैठ बेटी। हाँ बेटी, कितनी की मारी तेरै? देख माँ, मार मार के नीली कर राखी, दारू पीवै न्यू भी। हाँ बेटी, यो तो तन्नै नई ए बात बताई सै, अक दारू भी पीवै सै बटेऊ, हमनै तो आज लग ना बेरा था। माँ, वो तो शुरू दिन का ही पीवै है, मैं तो न्यू ना बताई कि सुधर ही जावै आपे। ए बेटी, दारू पीणी आदमी कदे सुधरया करै? अर तन्नै पहले क्यों ना बताई? मैं तेरे भाई नै भेजूं रे। माँ, भाई अर के रोज रोज मिलांदे सुथरे लागेंगे? बेटी, सुथरे तो ना लागै, फिर फर्ज तो सै तेरा बुलाण का। हाँ बेबे, तू कौन सी सुथरी लागै रोजाना आंदी? जब तू म्हारे तै बतावै तो एक दिन में समाधान कर दे रे, ले हर चौथे दिन बैग ठा के आ जाए तू। माँ, ठीक सै, जब भैया नै अच्छी नहीं लागदी ना, तो मैं उल्टी चली जांगी, तोड़ लेगा मेरे हाड़ वो। ना बेटी, न्यू क्यूकर चली जागी? तेरे माँ बाप जीवैं सैं इब्बे, अर तेरा बाबू ना जाण, ले आएगा तेरा बाबू। हाँ, तू के बात है, किस तरह आगी घरां? बता दे बेटी तेरे बाबू नै, बैठ जा, जा, खड़ा के करै सै? तू बैठी, मन्नै के बैठण देगी तै? के बात होगी है? हाँ, वो तन्नै बेरा ना है, तीसरे दिन आण खड़ी हो है। कोई बात नहीं बेटा, बेटी नै माँ बाप का घर दिख्या रे, न्यू नहीं कहा करदे। राजी खुशी में आ रे, न्यू नहीं ले, रोला करके आ गई, रोला करके आ गई, अड़ोसी पड़ोसी नै कोई रूस की आ रही है छोरी, म्हारे बरग्यां नै और कहना है जी। यो छोरा देख ले कितना बोलै सै छोरी खातर। सच्ची कहंदी, बोल पड़या। तेरी चोंच बंद कोनी रहवै के? इसकै बहू आ जाएगी ना, यो और घणा बोल्या करेगा। हम ये सारे बोले जाओगे के? एक बार चुप भी तो हो जाओ, मन्नै तो पूछ लेण दो किमे, आवड़ी नै। हम तो चुपे सां, बूझ ले छोरी तै। हाँ बेटा, के बात थी मन्नै बताई, के कह दिया बटेऊ नै? बाबू, थमनै तो बेरा ही है उसका, तीसरे दिन का काम हाड़ तोड़ण का। सही कहा बेटी, बेरा अच्छा भी ना उसका भी। तीसरे दिन हाड़ तोड़ दे तेरे। Our new है ना बेटा, झोला ठा के नहीं भाज्या करै, फोन कर देवै रे, मैं छोरे नै भेज दूँ मनोज नै, संदीप आ जा रे, मैं अर तेरी माँ आ जावां रे, कह्या करें बेटा फोन करके, न्यू नहीं चाल्या करदे। स्याणा ठीक कह सै छोरी, फोन कर दिया तो इसा के जुल्म कर दिया इसनै? अर म्हारे धोरै फोन ना करेगी तो और किसके धोरै करेगी या, हैं? छोरी के मार मार के हाड़ तोड़ राखे उसनै। माँ, तू भी समझदार होगी, एक हाथ तै तो ताड़ी बाज्या नहीं करै। अर जै घणी कहूंगा तो इसकी आंख्यां में आंसू आवैंगे। क्या आंदी गेली लाग लिए बाहर भी। घणा ना बोलै, चुप रह। अर चाल बेटी, खड़ी हो, चाह पाणी बणाऊंगी तेरे खातर। एक वो भीतरे बड़ी बैठी है महाराणी, न्यू नहीं मेरी बेटी नै तो आके देख लूं। वा कदे जाए के रूस गी? घणा ना बोलै ना, यो बैग मारूंगी सिर में तेरे। 2-2 साल हो जाए उसनै जाए। हाँ, तन्नै के आईडी अच्छी लागूंगी मैं? इसनै ना लागै, खुट्टी सै ना। एक से हो रही है तो सारे। चल। बाबू, देख ले, के राह घाट काटेगा। के राह घाट काटां थे भाई इसका? राह घाट लिकड़ रहा, राह घाट हमारा लिकड़ा कदे न कदे। थोड़ी बहुत देर समाज में किते बैठण जोगी इज्जत रह रही सै, उसनै के तेरा टींगरी ले बैठी कोई ना कोई। अर तीसरे दिन लोग नू कहे हैं, तेरी छोरी लेकर झोला ठाए घरां क्यां ताईं बैठी रहे। फिर इन्नै तो शर्म आंदी कोनी, तां भी ना हो रहा भी ना हो। बटेऊ भी अपणै छानी कोनी, पर के कर ल्यां, या घरां भी कोनी जाण देंदी उड़ै। कि जाके उन्हें किमे समझा द्यां। तीसरे दिन झोला ठा के रड़ा बैठे हैं। बाबू, इसमें भी कमी पाओगे, जब तो जाण कोनी देंदी ओड़े। हाँ, किमे लोह खोटा, किमे लुहार खोटा। समझावां घणी ए हां, पर मानना भी तो कोई। किमे कहण लागूं हूँ तो तेरी माँ पक्ष लेके बैठ जाए इसका। भले घरां की या बहू आ रही है अपने, जो इसने आउड़े नै घरां बिठा ले है, ना तो आजकल इसी बहू सै मिनटां के हिसाब तै आपका झोला ठा के आपके घरां जा बैठे। फिर अपणा ही देख ले, कदे जावे है? को जाओ ना। फिर? फिर कौन से कुएं में पड़ां, के करां? हैं? के करां, कौन से कुएं में पड़ां, बता। वा टिंगरा वो सुणे ना किसे की। मेरा तो समझ तै बाहर है बाबू। हाँ भाई, थारा तो समझ तै बाहर होगी। तेरी माँ ने कह दे, चाय घूंट बना के लिया, जा। पी ले तू तो दूध। छोरे के भी जबान लाग गई, पी ले तू तो दूध। सही बात है, यो कुंवारा इतना बोले है, ब्याह पाछे सिर में खड़े करेगा। एक वो न्यू सोधी कोनी, ले भी बाप तै पूछ लियो किमे राजी खुशी की, उसने अपना सिर्फ काम तै मतलब है, सवेरे लिकड़े झोला ठा के, सांझ नै आके बड़े है। अर म्हारे या भागवान, इसने कोई कदर कोनी आदमी की। बेटी, तेरा भाई की बातां पर ध्यान ना दिए, ठीक सै? इब तेरे माँ बाप जीवैं सैं, अर मैं बैठी, तन्नै किस बात की चिंता सै? ले मैं चाह की कहूँ सूं उस बहू नै। ए प्रिया, ए बहू, या भी न सुणाई कोनी, बड़्या पीछे भीतर। क्या हो गया? हाय, तन्नै न्यू कोनी बेरा, छोरी आ रही। फिर काम का लाग रही थी भीतर में? किमे चाह पाणी बणा दे, इसा कितना काम हो गया। चाह तो जद बणाऊंगी ना, जद चीनी होगा घर में, शाम के आंदे हाण ल्यावांगे। और बेबे, ठीक सै के? हाँ भाभी, ठीक सूं मैं तो। चीनी की कही तो थी उसती, मनोज ती, ल्याया कोनी। फिर चीनी भी रुपया मांगदी होंगी, धोरै होते तो ले ही आता। थारै पै एक रुपया भी कोनी सा, कंजूस हो, मेरी छोरी खातर तो किमे कोना। ले मैं ल्याऊं सूं चीनी, बैठ तू बेटी, मैं ल्या के दूं सूं इसनै, जब बणाओगी या बन्नो भी, या किसा काम की। फिर सोनू, क्यूकर के बात होगी? नू त्योहार पर किस तरह आगी तू एकदम तै? भाभी, तन्नै तो उसका बेरा ही है। बेरा तो मन्नै उसका भी है, पर एक बात बताऊं सोनू, एक हाथ तै ताली कोन बाज्या करै, किमे न किमे तो खोट करया ही होगा। भाभी, आज लग मन्नै थारे तै बताई ही कोन्या, वो दारू भी तो पीवै है, उसके कारण घणा रोला होवै है घर में। दारू पीवै है? इसा लागता तो कोन्या सोनू, पर फिर भी जे इसी बात है ना, तो तेरा भाई आ जाए शाम का, उसकी गेल्या जाइए और तेरा भाई समझा के आवैगा। मम्मी, दारू कित पीवै पापा? हाँ बेटा, तेरा पापा दारू कोन पीवै? ना मम्मी। हाय बेबे, फिर ये छोरी किस तरह कहण लाग रही है, अक पापा तो दारू पीवै कोन्या? ए भाभी, इस दो आंगल की नै के बेरा, ऐ नै तो चीज ल्या के दे दे है, भुला दे, बेरा तो मन्नै है ना पीवै है वो। बेबे, मेरे तो तेरा रोला समझ तै बाहर है। हाँ भाभी, तेरे तो समझ तै बाहर होवेगा। जब मेरा भाई तेरे गेल्या नू करे नै, जब तो तन्नै बेरा लागे, पर मैं इब मेरे माँ बाप के घर में आ रही हूँ। फिर मैं के तेरे तै नू कह रही हूँ, अक तू घर में क्यों आई है? अर इसी बात कोन्या, तेरा भाई मन्नै हाथां पर राखै है, रोला म्हारे बीच भी होवै है, पर मैं कदे नू पां ठा के कोन चालूं। मेरी माँ नै मेरे तै या शिक्षा कोन दे राखी। तू के कहणा चाहवै भाभी कि मैं भाई पां ठा कै राजी हूँ, मेरी माँ नै भी घर बसाणो सिखायो है, मेरे तो हाड़ तोड़ दे है वो। देख सोनू, मैं तन्नै आईडी नै कदे माथा कोन मारूं, पर मैं बस इतना ही कहणा चाहूँ हूँ, अक छोरी भी समझदार होण आली है, इसनै आगे बाप, दादा, दादी सब की जरूरत सै, अर अपणा घर बसा के राख्या कर। ठीक सै भाभी, तन्नै कहण अच्छी लागू थी, एक दो दिन में चली जांगी मैं अपणे घर में। भाभी, इसती कितना समझा लिया तो होगी नकटी, ठीक सै, इसका समझ में कोनी आवै। ठीक सै भाई, थम इसे हो जब भी तो भाभी की इतनी जबान लाग रही सै। जबान लाग रही है। देख संदीप, बता मन्नै के कर दिया इसा? मैं तो भलाई की कहूँ हूँ। ये माँ नै बाबू नै सिर पे बिठा ली, अपणा खून पीण नै। बाबू नै तो के सिर पे बिठा ली, अर माँ नै थोड़ी सोचणी चाहिए, इतनी भी ममता ना दिखाणी चाहिए, अक बेटी का ही घर उजड़ जा। यो तो उजड़ेगा ही नहीं तो दो दिन पाछे। ना संदीप, कम तै कम तेरे मुंह तै तो नू ना बोल, घर थोड़ी उजड़ण द्यांगे। इब इनकी जिंदगी थोड़ी है, छोरी भी सै एक गैल, भविष्य तो उसका खराब होवेगा। माँ तै बात करनी पड़ेगी, तेरा भाई आ जा है, उसनै भेजूंगी, वो समझावेगा। देख ले भाभी, मन्नै तो लागता नहीं है समझ जाएंगे के। तेरा भाई भी बेरा ना कित जा रहा है, ऑफिस तै आए पाछे गया था, अर जद का बड़्या को। हाँ, देवर भाभी घुट घुट के बतलाण लाग रहे हो, के बतलाओ रे? बैठ तो जाओ। बतलावां थे भाई। अपने घर में और किसका जिक्र आ? यो ही जिक्र रहा है। सोनू वाली के? आ ली, जदे जिक्रा चाल रहा है। घणे जिक्रे ना चलाया करो, छोरी छापरी बेरा ना के सोच जा। हमने तो इसा किमे गलत जिक्रा भी कोन करया, अर मैं तो उसने प्यार तै समझाऊं थी। देख रे संदीप, यो भी इन्ने की ढाल हो रहा, माँ की ढाल, बाबू की ढाल है। के माँ बाबू, छोरी छारी के बारे में नहीं सोचूं के? तू सारा दिन ठाली हांडी जा, किमे काम कर लिया कर। राम कौन सी भुंडी लाग, राजी खुशी आओ सो पर, रूस के नहीं आनी चाहिए। इन्ने देखो, मेरे तै बात करो, जै इतनी सोच सै तो उसके घर नै जाके क्यों ना समझाओ बटेऊ नै, जै थमनै बटेऊ में कमी लागे है तो। के समझा दूं, वो अपणे घर नै भी तो कोन जाण दे। या ही तो बात कहूँ सूं, घर नै तो जद जाण दे ना, जद सारी कमी बटेऊ की हो। कमी बटेऊ में कोनी, अपणे आली में है। माँ तेरी कितनी समझा ले, इनकै तो समझ में आनी नहीं। श्याणा, देख, मैं भलाई की बात कहूँ सूं, 12 महीना का त्योहार है, छोरी अपणे घर नै जाके मनाओगी ना, तो ही सुथरी लागेगी, ना तो बाहर है ना, 100 लुगायां का मुंह तै 100 बात निकलेंगी अर सारियां का जवाब देणा मुश्किल हो जाएगा। ठीक है, तू भी काम कर ले कहीं जा। इब जाके बारिश डटी सै। आए भाभी, ये छोरी के लत्ते भी धो देंदी, बता। बेबे, या तो थमनै भी दिखदी होगी, घर में हुए घणा ए काम हो जा है, सारा दिन बैठे तो रहो हो, छोरी के लत्ते तो धो ही सको हो। तू धो देंदी, तेरे के जोर आवा था, के बिजली पड़गी थी तेरे पे? नू क्यूकर बोलो हो? एक जोड़ी लत्ते धोण में जोर आ गया के? अर मेरी बात सुणो, थारा बटेऊ दबदा होगा अर थारी सासू दबती होगी, मैं कोन दबूंगी। मैं तन्नै दाबण की कोनी कहंदी भाभी, छोरी के लत्तां की तो कही, इसमें जोर आ गया तेरे। अच्छा, तेरे तेवर तो मन्नै इबकै ही दिखे। अर इब बेरा पाट्या है, अक उस घर में रोला किस बात का माचा है? काम करदी नै जोर आवे है, जै बात का रोला है। किमे तेरा लेके कोन खा राख्या मन्नै? मैं तन्नै नू ना कहंदी भाभी, तन्नै लेके खा राख्या है। एक ही जोड़ी लत्तां की तो कही थी। नू मेरा सिर भी दुखा था, देख मेरे हाथ पर चोट मार राखी उसने। भाभी, तू जमा ए गैल पड़गी हाथ धो के। तो तू आंसू क्यां तै टपकावे है? मन्नै के कह दिया इसा? क्या बात हो रही है? क्या बात होगी बेटी? माँ, लत्तां की कही थी भाभी तै एक जोड़ी की, वे भी धोंदी नै जोर आवे, नू कह तू, नू तेरे घर में नू ही रोला माचे सै। आए, किमे शर्म लिहाज सै के ना तेरे, छोरी के पाछे लाग रही तू। ये एक जोड़ी लत्ते थे, धो देर तै तेरे हाथ टूट जांदे। अच्छा, एक जोड़ी लत्तां में हाथ टूट जांदे, सारे घर का धंधा करण लाग रही, वो कोन दिखदा? रोटी बनाणी थी मन्नै, जब मन्नै कह दी तू धो ले आप तै, तो किमे गलत कह दिया? माँ, तू क्यों माथा मारे इस गेल्या? मैं नू ना चाहती घर में लड़ाई होवे। अच्छा, और के करवा के मानेगी? गोली चला ले आपस में, लड़ाई की जड़ ए तू सै। ना तो आपके घर में शांति राखती और उरा आके भाई के घर में ना शांति रहण देती। घणी फालतू बोलण की जरूरत ना मेरी छोरी ती, सुणगी, मैं धो दूंगी, इतनी बोलण लाग रही। ले ले माँ, और पक्ष ले ले, सर पर बिठा ले इसनै, तेरे आगे भी आ जाएगी। तेरी माँ कोन लेंदी के तेरी पक्ष? नू तो लेंदी कोन्या, अक अपणे घर में बुला के बैठा ले मन्नै। इसकै कड़े धक्के मार दूं मैं, दुखिया सै या। धो दूंगी मैं आप, छोड़ दो। धो देगी तू। घणी दुखिया सै। धोए इसे ना धोए। दे थाली, चले, धो लेगी आप ही। टूट रही है काम में या। इन्नै बेरा भी पाट जाएगा। हमनै तो पाट रहा बेरा, तन्नै लगेगा बेरा तो ही। हाँ, मैं दिखा दूंगी, डट जाओ। देख, किमे बात भी कोन थी, अर इतनी सी बात का कितना बड़ा बतंगड़ बना दिया। अर माँ नै आके किस तरह उसकी सपोर्ट करी है। अर जे नुए करया गई ना, तो इसका घर तो उजड़ेगा। पर मैं इसा होण कोन द्यूं, इसका बस्या बसाया घर टूटण कोन द्यूं। तड़कै नै घर उजाड़ के उरा आके बैठ जाएगी, तो लोग म्हारी हंसाई करेंगे, सौ बात बनावेंगे। किमे न किमे तो मन्नै राह टोहणा पड़ेगा, किमे न किमे तो सोचणा पड़ेगा। ये सारे एक बण हो गए अर मैं एकली रहगी। के करूं मैं? के राह टोहूं, के करूं, किमे इलाज करूं? संदीप रे। हाँ भाभी। कित जा है? मैं मामा कै जाके आऊँ हूँ। तू मामा कै तो फेर जाइए, घर में तो बिघन हो रहे हैं अर तेरे मामे याद आवे हैं। या तो राजी राजी चली जावे, पर माँ कोनी जाण देंदी। ठीक सै, ना तो वा ढूंढ बसण दे अर ना और किमे करण दे, राह घाट घालण दे। राह घाट तो घाला पड़्या है, पर इसमें माँ की भी के गलती है? माँ कै अर तेरे भाई के दिमाग में तो इसने यो फितूर बैठा राख्या है अक सारी गलती बटेऊ की है, नशे पते करे है, मारपीट करे है। भाभी, इसकै कोई हाथ कोनी लगावे, मैं जाणूं इसनै बचपन तै। ठीक सै, तू एक काम करे, ओड़ै फोन कर इसके ससुरे। मैं फोन करूँ हूँ। हाँ। अर बटेऊ तो बेरा ना आवैगा कि ना आवैगा, शर्मांदा, पर सासू ससुरे तो कुण से तो आवेंगे। अर तू ओड़ै फोन करके न्यू बूझ ले, या लड़की आई है, क्यूकर आई, के कारण है? या ही तो बात है संदीप। हाँ। ये वे भी अपणा में कमी काढेंगे, क्यों या आ जा है पां ठा के, अर आप ही तो चला के फोन करां भी कोन्या, के बात होई अर के नहीं। तो अपनी गलती। हूँ मामा कै बे, अर बूझ लिए तू। ठीक सै, बात तो यो साची कह के गया है। मैं फोन करके देख ल्यूं एक बार, के बेरा लड़ के आई है अक सच में कोई और बात सै। या छोरी भी घरां आ बैठी, न्यू नै उसकी सासू दुखी पा री होगी। बटेऊ नै बेचारे रोटी पो के आधी बार देंदी होगी, ना देंदी होगी। के बड़बड़ाण लाग रहा है एकला ए? के बड़बड़ाऊं दाई, छोरी आली टेंशन हो रही, और तो के बड़बड़ाणा सै अपणा कने। छोरी के तो थारा सारयां कै टेंशन हो रही सै, तेरे तेरे क्यों, उस बन्नो कै भी हो रही सै। के बिजली पड़गी? बिजली के पड़गी, वो छोरी गेल घुलण लाग रही थी बे। अरे भागवान, थोड़ी बहुत काम धंधे कह दी होगी तो घुल ना लागे के तने। तो वड़े काम करण आ रही सै के, धंधा तो उड़े नहीं घणा फूकै सै वा। बेरा सै मन्ने किसा फूकै धंधा वा उड़े। जिस तरह तेरी ऐश है ना, इसे तरह तेरी बेटी लेवै है। तू समझावै ना उसने, तो दाऊं घर बसा के बैठ जा। पर स्याणी तन्ने कहणा है ना, मैं गलत समझूं अपने आप ने, क्योंकि तू मेरी मानै तो कोनी। तेरी सुण सुण के मैंने ये दिन ले लिए, छोरी ब्याह दी, छोरा ब्याह दिया, पर तेरै अकल कोनी लागी। हाँ, मेरै अकल कोनी लागी। बहू ती तो कहंदे नै तेरा मुंह दुखै, मेरे सर पर चढ़ जा। के कोनी करदी मैं? मन्ने तो मेरी बेटी ती घणे बढ़िया संस्कार दे राखे सै। दिखा मैं तो किसे के संस्कार दे राखे तने। अगर तू संस्कार दे ना तेरी छोरी ने, तो आड़े घरां ए कोनी बैठे तीसरे दिन। जितना छाती के लगाओगी, उतना उसका घर का नाश होगा। अर स्याणी, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, समझा के उसने भेज दे सासरे। तू भी तो बाप सै, तू समझा ले ने देखा, तेरी कोना मानदी वा। एक बात बताऊं, बेटे ने तो बाप समझा दिया करे, अर छोरी ने माँ ए समझाया करे, क्योंकि छोरी तै जो भीतरली बात हो ना, माँ ए पूछ सके है, बाप नहीं पूछा करता। मैं तो सारी ए बूझूं सूं, ठीक सै? अर थारा बहम सै यो, अक तन्ने सिर पर चढ़ा रखी सै वा। तै क्यों जी नै आ रही सै बटेवणी? कोई आराम तै ही बोलिया कर, क्यों इन कानां नै पाड़या करे? पर एक पूछ लिए, आराम तै बिठा के पूछ, बसा लेगी ढूंढ। ठीक सै, पूछ रखी सै मन्ने तो। इतना ना वो आ लेगा ना बटेऊ, इतना मैं तो छोरी ने घालूं कोनी। चाहे थम नीचे कूदो और चाहे ऊंचे कूदो, सुसरा बहू। बटेऊ कोनी आवे। के सोचे तू, बटेऊ आओगा? ना आवेगा तो मैं भी कोनी घालूं। अरे बढ़ावण, उसने कसूर कोनी कर राख्या, तू क्यां तै मन बुलवावै जोर तै? नी ना बालक सुणे तो के कहेंगे? उसने कसूर कोनी कर राख्या, कसूर तेरी छोरी ने कर राख्या सै। मेरी छोरी ने माणस मार रखा है। माणसां तै भुंडा काम कर राख्या है। ये इतनी भुंडी लीली करके गेर रखी उसने, उसमें कसूर कोनी। ये मैं तेरा मारण लाग जाऊं, तू स्यामी बोले है, मारूं? हैं? मैं तन्ने समझाऊं ए तो सूं। तो तीसरे दिन छोरी ने समझा ना, मन्ने समझाण लाग रही तै। पागल सूं कोनी? नहीं, ये कौन देखे? सारे सर पर चढ़ जाओ मेरे। अरे मेरे में गलती सै। ओ भागवान, टिक जे। बस लेण दे ढूंढ ने। और उस छोरी कने ना सिर पर बिठाओ इसने। एक घंटा हो लिया सुणन लाग रहा हूं मैं तेरी। मन्ने दे दो जहर की गोली, छोरी भी और तेरे बेटे भी, तेरी बहू भी और तू भी। बस ये बात आऊं। सुन गई। मारनी होती थी, पहले मार दूं तेरे घेटी बीच के। मार दे तू। मैं फिर आया गया रहा कोनी, समझ गई ना? इज्जत सै मेरे पल्ले। फिर वा इज्जत वाली बेटी ने भी बसा दे ना, देखा। हैं? तू कोनी बसण दे छोरी घर ने। हाँ, मैं कोनी बसण देंदी। हाँ, तू ए तो कोनी बसण दे। हाँ माँ, क्यों लड़न लाग रही बाबू गेली? हाँ बेटा, रोला भी मैं कर रही छू। आ गया होगा तो मेरी आवाज सुन के। तेरी माँ का तो कोई बोल पड़ो, तीर से जाके लागे सीधे। इस लुगाई का न्यू कोनी कि के हो रहा घर में। मन्ने भी बता दे, थारा के हो रहा है इसा करड़ा? तू ही आओ सुनान खातर। फिर सुनान खातर आऊं कोनी के? वा बहू छोरी ने ऊंचा लांबा बोलण लाग रही, हैं? डूब के मर जा, क्यों बिरानी जाई कै तोहमत लगाण लाग रही तू? है बेशरम है। तन्ने तो मैं बेशरम दिखूंगी, पर मेरी छोरी ना मरवाई जांदी मेरे तै, सुन गई? माँ, तू भी समझा दिया कर बेबे ने थोड़ा बहुत, तेरा ही फर्ज बने किमे। तू तो चुप रह, तेरा ना इसा मारूंगी खेंच के ने, मुंह फिर जाएगा तेरा, रांडे का गुलाम तू, बेरा मना वा सका के भेजा है तने। ठीक है माँ, तने लागूंगा गुलाम भी, जो राह की बात मैंने कह दी। हाँ, राह की भी तू ए कहवै सै। बेटा, तेरी माँ कोनी सुणै अपनी, क्योंकि कदे चालण दी हो तो आज चाले, सारी इसी की चाली है। तेरी चला ले ने फिर। हम हैं? तने ब्याह करा जब भी मेरी बेटी डोब दी तने, जब मेरी ना चालण दी, इब तो मेरी ए चालेगी। तेरी बेटी सुख पावै सै, इसे घर में दे राखी, राज राज से चौधर करण लाग रही है। इब धक्के तोड़ फपड़े खिंडाओगी तो पिटेगी। कदे जाकर देखा छोरी ने? अच्छा, तू ही देख देखाओ है। देखा है के कदे जाकर मरा सक जीवा। तू ही देख के आओ सके। अच्छा, तू ही खड़े रह, उड़ै झोला लेके। हाँ, मैं तो संभालूं ए सूं मेरी बेटी ने, और थाम बाप बेटा बैठे रहो अड़े धरना। जिस दिन तक तू संभालना छोड़ देगी ना, उसे दिन इस छोरी का घर बस जाएगा। या बात पल्ला गांठ बांध लिए। मन्ने उजाड़ रखे सै के इसका घरे। तन्ने, तू जोर तै बोल के मन्ने दाबना चाहोगे, पर सच्चाई छुप्या नहीं करया करती, कितने सोच दी छुप जा। तू किस तै दबा था? तू औरां ने दाब दे। ये बतला लिए, तेरा बेटा गेला घुट के ना। अरे। बतला ले इबे, निरभागे। वहां तो थमने जहर दिखे सै। अरे, सरू वाले दिन हाथ कोन ठाया, ना तो तैं के बोल जा, सांस पड़ जा। हम शर्म के मारे मर गए, एकला हूँ रह गया, आगे पीछे कोई था कोनी। ठीक सै बेटा, तो बुढ़िया ने कह दे चाय बना लेगी, जा। ठीक है बाबू। हाँ, बैगन की जड़ से लुगाई भाई। दिखा है, या भाभी मन्ने तो टिकण कोनी देवे। के भड़क ले रही सै बेटे तू? माँ, या भाभी मेरे तो पैर लागण कोनी देवे। मैं न्यू सोचूं सूं, दो चार दिन कट जांदे सुत्ते, मेरे खातर माँ थाम घर में क्यों रोलो करो सो? बेटी, तेरे खातर क्यां तै रोले करां थे, अर म्हारा तो रोज का काम सै, तेरा बाप कोनी मानदा, वो काम का हो ना तो सारे काम सही हो ज्या। दिखे सै माँ, मैं भी थमने सारां ने बोझ लागण लागी, मेरे कारण तन्ने और सुणना होसी, तड़के ने मैं अपने घरां ए चली जांगी। ना बेटी, न्यू कुकर घरां चली जागी, इब तो इस बात का समाधान करके भेजूंगी तन्ने, न्यू ना भेजूं। कुकर उदास बैठी है? ना, किमे ना। ना, किमे तो बात हुई होगी। उदासी का तो थामने बेरा ही है श्याणा। मेरा त्योहार तो मंड ज्यागा बढ़िया, पर 12 महीना का त्योहार सै आज, अर बेबे न्यू घर ने बैठी है। जी राची कोन्या कती भी। स्याणी, बात तो तू ठीक कह है, फेर माँ इसका फेवर में खड़ी है, आप ही कुकर बसा दे इसका। कोई बात ना, इब समाधान ना हो रहा तो के हो गया, 5-7 दिन बाद हो जाएगा, पर आज त्योहार का दिन है, कम तै कम आज तो घर ने ले जाओ उसने। मैं कुकर ले जाऊँ स्याणी, त्योहार तो अपने घर में भी है। श्याणा, आज करवा चौथ का व्रत है, और इस त्योहार ने तो लुगाई अपने आदमी की शकल देखे बिना पाणी भी कोन पीवे, और शकल देख के व्रत खोले है। जै म्हारे कहूँ हूँ, अर ऊ भी सारे दिन न्यू कहे जा है, अक मन्ने दारू पी पी के पीटे है। जद कहूँ आप ले जाओ, अर काल ले आए उल्टा। ठीक है, तू कहे तो कह दे उसने तैयार हो ले, मैं छोड़ आऊंगा, शाम ने आ जाऊंगा। ठीक। सोनू, तू इब लग तैयार कोनी होई सै बेबे? के करना था भाभी तैयार होकर? के करना सै? आज करवा चौथ है, तन्ने व्रत नहीं राख्या के? हाँ भाभी, व्रत तो राख राख्या मन्ने। फिर नहा ले धो ले, तैयार हो ले बावली, घर ने नहीं जावे? ना भाभी, मैं घरां कोनी जाऊँ, तन्ने तो बेरा हो दारू पी के पिट्टे है। रे बावली, आज का दिन तो अपने हिंदू धर्म में सुहागणां का सबतै बड़ा त्योहार होया करे। अर आज का दिन लुगाई है ना, अपने आदमी के हाथ तै पाणी पी के यो व्रत खोल्या करे, उसका चेहरा देख के। अर तू किसी बात करे है, अक मैं घर ने ही नहीं जाऊं? तो भाभी, मन्ने मेरे हाड़ तुड़वाणे हैं के? रे बावली, हाड़ तुड़वाण की कौन कह है? इसका भी तेरी भाभी ने बढ़िया सा वो सोच राख्या है। मैं तेरे भाई ने भेजूं तेरी गेल्यां, वो तन्ने छोड़ आवैगा अर तड़के उल्टी ले आवैगा। अच्छा, तो पूरी प्लानिंग तुमने पहले ही कर रखी है। और? भाभी, मैं ना जाऊं। ए, इसने मैं देखूंगी, घर तो आज इसने भेज के छोड़ूंगी। मेरी बात सुन, क्यां तै कोन जावै घर ने? अर घर ने तो तन्ने जाणा ही पड़ेगा। सुणी मेरी बात। देखी माँ। क्या बात हो रही है? क्यां तै छोरी के झपट्टे मारण लाग रही सै? देख माँ, भाभी ने पूरी प्लान कर राखी मन्ने घर ने भेजण की। अर मन्ने घर तै काढ दे, न्यू कह निकल जा मेरे घर तै। हाँ ए, तेरी इतनी हिम्मत सै मेरी बेटी ने घर तै बाहर काढेगी तू? ना माँ, मन्ने तो इसी बात कही ए कोन्या। और झूठ क्यां तै बोलै है? मन्ने कद कही है तेरे तै घर तै लिकड़ जा? अरे तू इसके मारण लाग रही थी धक्के, मन्ने मेरी आंख्यां तै देखी। माँ, मन्ने धक्के कोन मारे, वो तो मेरी बात कोन सुणे थी, जै मारे मैं पीछे पीछे आई थी। तेरे शर्म लिहाज सै कोनी, हैं? मेरी छोरी दो रोटी खा, तन्ने बोझ हो रही सै के या? मन्ने क्यां तै बोझ होवे थी, मैं इसकी भलाई की सोचूं हूँ, बुराई कोन सोचूं इसकी। फिर तू क्यों गैल लाग रही सै इसके? तेरी इतनी हिम्मत है, मेरी बेटी ने घर तै बाहर काढ देगी? म्हारा दम पर राख राखी मेरी बेटी, अर मेरा आदमी कमावै सै, तू कौन है ना घर तै काढण आली? हैं? इब समझ में आ गई, अक तू अपने घर ने क्यों नहीं बसा सकी? यही काम करे है के तू, ये झूठ। तेरी इतनी हिम्मत, मेरी बेटी ने न्यू कहवै तू, इतनी बोलै तू, हैं? हैं? बोलेगी? मेरी बेटी ने उल्टा बोलेगी तू? मन्ने इसा किमे कोन करा, जो थम सोच रहे हो। जे अपनी बेटी का घर उजाड़ना है ना, तो राख इसने उरे, मैं तो अपने घर चली जाऊंगी। जा फिर, यो रास्ता पड़ा, लिकड़ आड़े तै, मेरी बेटी रहेगी इस घर में। हाय माँ, क्यां का रोला मचा रख्या है? क्यों इसके पीछे पड़ रही है? हाँ, आग्या के गुलाम है, मैं पाछै पड़ रही हूँ। देख लो तुम। छोरी के धक्के मार के घर तै बाहर काढै सै या। हाँ, इसे ने घर तै काढै, अर मैं ए गुलाम। और के? बस लेण दे किसे का। ये देखिए, आगे चौधरी चौधरण आगे, बात कर ले तू। बेटी, तन्ने तेरे पीर में भी यो ही काम करया। चौधरणे, न्यू क्यूकर बोलै सै? एक तो तेरे बेटा ने मेरी बेटी मार पीट के घर तै काढ दी, अर फिर तू टाडा सड़ा के। मेरे बेटे ने मारी? चौधरणे, इसी तो नहीं हो सकती, मेरा बेटा मार पीट के छोरी ने काढ दे। हाँ, रोज दारू पी के मेरी बेटी के हाड़ तोड़ै सै। अरे बेशरम, कुछ तो शर्म कर ले। ये ओडड़ बड़े झूठ बोलेंगे के? हैं? वो गऊ का जाया शर्मांदा कोनी है, कदे उड़े तेरे जांदे मार छेड़ी कर दे, क्योंकि सिखा देगी आंदे, तो तेरी बेटी की हिम्मत बणन लागी। हैं? तो ये और तू इसने घर तै काढण लाग रही, या चाहो इसका घर बस जा। जब मेरे बेटे ने इसका हाथ लगाया हो ना, आपकी छोरी की कसम खा जाएगी। चौधराणे, यही बात सै ना, तो क्यों नहीं कर देगी मेरी बेटी नेम? कर दे बेटी तेरी छोरी का नेम। हाँ सोनू, जब वो दारू पीवे है और तन्ने पीटे है, तो कर दे नेम। भाभी, मन्ने माफ कर दे, सारी कमी मेरे में थी। मेरे आदमी ने तो मेरे कदे पाँच आंगली भी ना भिड़ाई, और सासू ससुरा ने कदे मैं सुत्ती भी ना ठाई। मैं उरे भी मैं मेरे स्वार्थ ने आई थी कि मैं माँ के घर न जाकर मौज करूंगी। देख लिया माँ, देख लिया के तन्ने, अर मैं कहा करती तेरे तै, एक न एक दिन तेरे आगे आ जाएगी, अर आज आगी ना आगे। देख लिया माँ, आज इन्ने उरे बुला के नाक और कटवा ली अपनी। देख लिए इसके लक्षण। हाँ ए बेशरम, इसे दिन खातर जो पैदा करी थी के तू मन्ने, हाँ? तेरा शर्म सै कोनी, हैं? इतने बड़े आदमी तन्ने झूठे बना दिए और मेरी भी बदनामी करवा रही गेल तू, अक या सर पर चढ़ा रही है इसने। आज तो तू मेरी बेटी कोनी, दुश्मन है तू मेरी। माँ, ठीक बस। है, और ठा तेरा झोला और लिकड़ जा मेरे घर तै। मन्ने इसी बेटी की जरूरत नहीं है जो मेरी नाक कटवावे और मेरे घर में राजी खुशी आई है 14 पे। लड़ाई करके आगी ना बटेऊ गेला, तेरे पैरां ने काट लूंगी। लिकड़ मेरे घर तै। माँ, बस नासमझ है, गलती हो भी जा, मेरे पे भी तो गलती होया करे। फिर नु घर ते थोड़ी काढोगे, त्योहार का दिन है, राजी खुशी भेजांगे। अर सोनू, आगे ते इसी गलती ना कर दिए। जिस तरियां तेरी भाभी रहे ना तेरे भाई के घर में, उसे ढाल अपना घर बसा के राखिए, ठीक सै? ठीक सै भाभी। एक बात और बताऊं तन्ने, चौधरी तै रोज बात होया थी मेरी, मन्ने सारी बता रहा था तेरी बेटी के बारे में, तेरी बेटी आज न्यू करे सै, तेरी बेटी ने यो करे हमारे साथ। और वो भोला बटेऊ, इस पर कदे पांच आंगली कोन लगाई। आई समझ में? और तै इतनी उम्र लेके तन्ने ढूंढ का नाश कर रहा था, वो कर दिया। शुक्र सै म्हारे तै बहू समझदार आ रही थी, जिसने सोच लिया कि इसका किसी न किसी तरह बसावां। स्याणा, मन्ने माफ कर दे, मैं बेटी के उसमें आंधी हो रही थी। बेटी के उसमें आंधी हो रही थी। ये माँ सै ना जो माँ छोरियां की, वह ढूंढ का नाश करे। ये आगी तेरे समझ में? स्याणा, मन्ने माफ कर दे, मैं बेटी के प्यार में आंधी हो रही थी कि मेरी बेटी दुखी थी ना, जिब करके मन्ने आपकी एक बात भी ना मानी। आपने बहुत समझाया मेरे ती, पर मैंने सुनी नहीं। सही कहा है, पर आज एक नई बात और देखण में आई। दुनिया में घर घर की कहानी देखी है मैंने, लड़ाई होंदी, पर आज पहली बार एक नई चीज देखी है, एक भाभी ने अपनी ननद का घर बसाया। हाँ, नहीं तो तन्ने बेरा है ना, ननद का भावज का तो 36 का आंकड़ा रहा करे। और भाइयो, इब थामी भी समझ ल्यो, हम के कहना चाहवां।